दारू का ठेका दिया जा रहा है, जैसे विदेशी शराब और देसी शराब भी, बहुत जगह तो शराब दुकान खुल गया है, है ना? उसके संबंध में क्या कहना चाहते हैं? देखिए, अभियान जो चला रहा है कि नशा मुक्ति अभियान, बहुत सारा प्रचार भी दिया जा रहा है, लेकिन इधर मतलब उल्टा क्या हो रहा है कि करीब 13 बच्चा गांजा का लत का शिकार था। हाँ। हमको तो हैरानी होता है कि एक बार तो ऐसा हुआ कि एक आदमी शराब से धुत है और वो आदमी देखा तो वो बोला कि देखिए, काम आप बहुत अच्छा कर रहे हैं और मेरे तरफ से ये नाश्ता का 25 रुपया जो है सो हमरा पॉकेट में खोंस दिया। पूरा मतलब झारखंड घूम रहे हैं आप, कहाँ से मतलब आपका मनी मैनेजमेंट होता है, पैसा मैनेजमेंट कहाँ होता है? देखिए, इसमें ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱡᱚᱦᱟᱨ, ᱥᱟᱱᱛᱟᱞᱤ ᱟᱲᱟᱝ ᱨᱮ ᱟᱯᱮ ᱠᱚᱣᱟᱜ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱫᱟᱨᱟᱢ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱛᱚ ᱤᱧ ᱫᱚ ᱦᱟᱸᱜ ᱤᱧ ᱪᱟᱞᱟᱣ ᱞᱮᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱪᱟᱯᱩᱲᱤᱭᱟ ᱟᱹᱛᱩᱧ ᱪᱟᱞᱟᱣ ᱞᱮᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱡᱟᱢᱛᱟᱲᱟ ᱡᱮᱞᱟ ᱨᱮᱜᱮ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱸᱰᱮ ᱫᱚ ᱦᱟᱸᱜ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱜᱟᱨᱰ ᱥᱟᱦᱮᱵᱽ ᱠᱟᱱᱟᱭ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱨᱮᱞᱣᱮ ᱨᱮ ᱱᱚᱠᱨᱤ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱩᱱᱤᱭᱟᱜ ᱤᱱᱴᱟᱨᱵᱷᱤᱭᱩ ᱦᱟᱛᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱜᱮ ᱥᱮ ᱩᱱᱤᱭᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱡᱤᱭᱚᱱ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱥᱚᱝᱜᱷᱚᱨᱥ ᱠᱟᱜᱼᱟᱭ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱩᱱᱤ ᱠᱩᱨᱩᱢᱩᱴᱩ ᱞᱮᱫᱟᱭ ᱥᱮ ᱟᱨᱦᱚᱸ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱪᱮᱫ ᱠᱟᱹᱢᱤ ᱞᱮᱫᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱩᱱᱤ ᱴᱷᱮᱱ ᱠᱩᱞᱤ ᱪᱟᱞᱟᱣ ᱦᱩᱭ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱚᱱᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱯᱮ ᱧᱮᱞ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱛᱚ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱨᱩᱣᱟᱹᱲ ᱚᱠᱛᱮ ᱜᱮ, ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱡᱟᱢᱛᱟᱲᱟ ᱟᱨ ᱡᱟᱢᱛᱟᱲᱟ ᱜᱮ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱠᱮᱭᱟ ᱵᱚᱱ, ᱡᱟᱢᱛᱟᱲᱟ ᱡᱮᱞᱟ ᱨᱮᱜᱮ ᱱᱚᱣᱟ ᱦᱟᱸᱜ ᱚᱡᱚᱭ ᱜᱟᱰᱟ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱡᱚᱭ ᱱᱚᱫᱤ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱯᱟᱥᱮ ᱨᱮᱜᱮ ᱱᱚᱰᱮ ᱨᱩᱣᱟᱹᱲ ᱚᱠᱛᱮ ᱜᱮ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱜᱚᱢᱠᱮ ᱱᱚᱰᱮ ᱧᱟᱢ ᱦᱩᱭ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱟᱹᱰᱤ ᱵᱮᱥ ᱱᱩᱭ ᱧᱮᱞ ᱦᱩᱭᱱᱟ ᱡᱮ ᱱᱩᱭ ᱡᱮᱢᱚᱱ ᱱᱚᱰᱮ ᱯᱮ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ, ᱱᱚᱰᱮ ᱚᱞ ᱟᱠᱟᱫᱼᱟᱭ, ᱟᱭᱟᱜ ᱥᱟᱭᱠᱮᱞ ᱨᱮ ᱚᱞ ᱟᱠᱟᱫᱼᱟ ᱡᱮ ᱱᱟᱥᱟ ᱢᱩᱠᱛᱤ ᱡᱚᱱ ᱡᱟᱜᱽᱨᱩᱠᱛᱟ ᱚᱵᱷᱤᱭᱟᱱ, तंबाकू, गुटखा, गांजा और शराब, इसके सेवन से होते सेहत खराब। निवेदक लतीफ अंसारी, सचिव, समाज सुधार मंच, जिला गोड्डा। ᱟᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱧᱮᱞ ᱠᱟᱛᱮ ᱜᱮ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱱᱩᱭᱟᱜ ᱥᱟᱭᱠᱮᱞ ᱨᱮᱱᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱜᱮᱴᱟᱯ ᱢᱮ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱛᱤᱨᱚᱝᱜᱟ ᱡᱷᱟᱱᱰᱟ ᱢᱮᱱᱟᱜ ᱛᱟᱭᱟ, ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱥᱟᱶᱛᱮ ᱱᱚᱰᱮ ᱦᱟᱸᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱠᱮᱢ ᱦᱳᱞᱰᱟᱨ ᱱᱚᱰᱮ ᱫᱚᱦᱚ ᱠᱟᱜᱼᱟᱭ, ᱟᱨ ᱢᱳᱵᱟᱭᱤᱞ ᱦᱳᱞᱰᱟᱨ, ᱥᱟᱶᱛᱮ ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱢᱟᱭᱤᱠ ᱱᱚᱰᱮ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱢᱟᱭᱤᱠ ᱦᱚᱸᱭ ᱪᱟᱹᱞᱩ ᱤᱫᱤᱭᱮᱫᱼᱟ᱾ ᱥᱟᱶᱛᱮ ᱱᱩᱭ ᱥᱟᱭᱠᱮᱞ ᱛᱮᱭ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱩᱭᱟᱜ ᱧᱮᱞ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱯᱮ, ᱱᱚᱛᱮ ᱵᱮᱜᱽ ᱢᱮᱱᱟᱜ ᱛᱟᱭᱟ, ᱵᱮᱜᱽ ᱢᱮᱱᱟᱜ ᱱᱚᱰᱮ ᱞᱟᱫᱮ ᱟᱠᱟᱫᱼᱟ ᱥᱚᱵ ᱠᱤᱪᱷᱩ᱾ ᱱᱚᱝᱠᱟ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱱᱩᱭ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟᱛᱮ ᱫᱟᱬᱟᱱ ᱠᱟᱱᱟ, ᱫᱤᱥᱚᱢ ᱫᱤᱥᱚᱢᱮ ᱫᱟᱬᱟᱱ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱮᱛᱚᱦᱚᱵ ᱨᱮ ᱱᱚᱝᱠᱟ ᱵᱩᱡᱽ ᱮᱱᱟ ᱡᱮ ᱱᱩᱭ ᱢᱤᱫᱴᱮᱱ ᱤᱭᱩᱴᱩᱵᱟᱨ ᱠᱟᱱᱟᱭ ᱡᱟᱹᱱᱤᱡ, ᱟᱨ ᱱᱚᱝᱠᱟ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞᱮᱫ ᱠᱚᱜᱮᱭᱟ ᱡᱮ ᱫᱤᱥᱚᱢ ᱫᱤᱥᱚᱢ ᱠᱚ ᱫᱟᱬᱟᱱ ᱠᱟᱱ ᱛᱟᱵᱚᱱᱟ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱵᱚᱭᱦᱟ ᱠᱚ᱾ ᱛᱚ ᱱᱩᱭ ᱠᱩᱞᱤ ᱦᱩᱭᱱᱟ, ᱛᱚ ᱱᱩᱭᱮ ᱢᱮᱱᱮᱫᱼᱟ ᱨᱟᱸᱪᱤ ᱛᱮ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱱᱤᱛᱚᱜ, ᱨᱟᱸᱪᱤ जा रहे हैं ना? रांची से आगे सिमडेगा तक। हाँ, सिमडेगा तक। तो आप क्या करते हैं? हम पारा टीचर हैं। आप पारा टीचर हैं? जी। अच्छा। तो हम देखें कि प्राथमिक स्तर में जो विद्यालय होता है, हाँ, 1 से 5 तक, हाँ, तो जिस विद्यालय में हम पढ़ाते थे, उसमें करीब 13 बच्चा गांजा का लत का शिकार था। हाँ। पहले तो रेगुलर वैसा बच्चा आता नहीं है। हाँ। एक दिन आया तो देखे कि साफ सुथरा नहीं था, उसको जब खड़ा किए, खड़ा करने के बाद उसका जब पता लगाने लगे तो कुछ बच्चा बोला कि नहीं, ये जो है सो गांजा पीता है। अच्छा। अब उसके तहत जब ये होने लगा तो बच्चा धीरे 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 उसमें से 13 को बच्चा है उसमें। तो सिर्फ मास्टर के प्रयास से ही बच्चा का जिंदगी का सुधार नहीं हो सकता है। इसका आजकल गार्जियन नशा से लिप्त रहता है, तो उसका बाल बच्चा भटकना एक स्वाभाविक है। और ऐसा हम देखते हैं कि गरीब घर का बच्चा जो है ना, पढ़ने में बहुत तेज है, लेकिन उसका पिताजी जब ये नशा से लिप्त है, तो ऐसा बच्चा को हम लोग चाहते हैं कि वो आगे बढ़े, लेकिन हम लोगों को चाहने पर भी वो रेगुलर नहीं आ पाता है और बहुत तरह का परेशानी झेल करके वो पढ़ लिख नहीं पाता है। हाँ, हाँ। तो अभी दीपावली और छठ का जो छुट्टी है, तो मेरा झारखंड का प्राय सब जिला हम भ्रमण कर चुके हैं साइकिल से। सिर्फ सिमडेगा और गुमला था। तो जिला जिला में जो आप भ्रमण कर रहे हैं, वहाँ जा करके क्या कर रहे हैं? मतलब किससे आप बात कर रहे हैं? नहीं, जैसे कि रास्ता में जैसे आदमी भेंटाता है उसको, ऐसे लंबा दूरी है, समय तो हम दे नहीं पाते हैं। और सिर्फ गोड्डा जिला का समस्या नहीं, हमारा पूरा झारखंड का क्या, राष्ट्रीय स्तर का समस्या है। जब तक हमारा युवा वर्ग जो है मजबूत नहीं होंगे, वो भटक जाएगा, तो हमारा देश जो है सो ऐसे भी कमज़ोर हो जाता है। ये उम्र कुछ करने का होता है, वैसा समय में आज देखे तरह तरह का नशा से लिप्त हो रहा है। तो इसमें सब लोगों को दायित्व बनता है। सबसे पहला दायित्व तो उस घर के गार्जियन का बनता है कि हम कैसे बाल बच्चा को सही, उसको शिक्षा दीक्षा दे सकें। और तो आप अकेले यह काम कर रहे हैं या उसका आपका कोई संस्था है इस तरह का? मेरा संस्था समाज सुधार मंच है, लेकिन इस साइकिल चलाने का जो जितना भी मेंबर है, उसमें किसी के अंदर में इतना, देखिए, ये चलाने का मेरा एक जुनून है, लेकिन जिसको रखे हैं सबके अंदर तो जुनून नहीं ना हो सकता। और कैसे आप जुटा पाते हैं, जैसे इतना साहस कि वो पूरा, मतलब, झारखंड घूम रहे हैं आप, कहाँ से, मतलब, आपका मनी मैनेजमेंट होता है, पैसा मैनेजमेंट कहाँ होता है? देखिए, इसमें तो अभी तक तो मैं अपना खुद जो है सो खर्च करते हैं। और अच्छा काम करने वाला को पब्लिक से जो कुछ हल्का फुल्का सपोर्ट मिल जाता है। जैसे कहीं गए, कोई कल आ रहे थे तो खाना ही खिला दिया। एक हमको तो हैरानी होता है कि एक बार तो ऐसा हुआ कि एक आदमी शराब से धुत है और वो आदमी देखा तो वो बोला कि देखिए, काम आप बहुत अच्छा कर रहे हैं और मेरे तरफ से ये नाश्ता का 25 रुपया जो है सो मेरा पॉकेट में खोस दिया। अंदर में नशा जो करता है तो उसको भी आभास है कि हम गलत लिप्त में। ऐसा होता है कि हमको कहता है कि दवाई दीजिए, हम लोग छोड़ नहीं पाते हैं। अपने आप में ये महसूस करता है कि यदि छूटे। तो बहुत अच्छी बात है कि आप पूरा झारखंड में घूम घूम करके नशा मुक्ति जन जागरूकता अभियान आप चला रहे हैं और लोगों को नशा से दूर करने का बात कर रहे हैं। तो देखिए, अभी शायद हमको ऐसा लगता है कि सबसे ज़्यादा नशा से, मतलब, ग्रस्त है हमारा आदिवासी समाज। आदिवासी समाज के लोग सबसे ज़्यादा नशा करते हैं और नशा के कारण ही यह समाज पिछड़ता जा रहा है, बहुत शिक्षा से भी पिछड़ता जा रहा है, इसके साथ ही आर्थिक रूप से भी, मतलब, कमज़ोर होता जा रहा है, घर द्वार सबका टूट जा रहा है। और उससे भी बड़ी बात यह है कि लोग, मतलब, नशा करके बीमार हो रहे हैं और बीमार करके, मतलब, आधी उम्र में ही सब, मतलब, खत्म हो जा रहे हैं, मर जा रहे हैं। तो उसके संबंध में आप आदिवासी समाज को क्या कहना चाहेंगे? देखिए, हम आदिवासी समाज को यही कहना चाहेंगे कि इसमें से जब तक अपने से पहल नहीं होगा, तब तक तो किसी के घर में जाकर के कोई सुधार तो नहीं सकता है। इसमें चिंतन होना चाहिए। और उसमें जब चिंतन करेगा कि हमको तो दिन भर कुछ भी, लेकिन शाम को कम से कम 5 मिनट आप मंथन कीजिए कि हम आज क्या अच्छा किए और क्या हमको नहीं करना चाहिए। ऐसा यदि सोच रखेगा तो उसमें बदलाव जो है सो जरूर आएगा। और हम तो यही कहते हैं कि इसका दवाई हमको, जितना आदमी जो कहता है कि दवाई बेचते हैं तो हम लोगों को दीजिए। हम भी आदिवासी गांव-गांव में गए और उसमें से बहुत ऐसा आदिवासी है कि छोड़ने के इच्छुक है उन लोग, लेकिन कोई लत है जो कि छोड़ नहीं पाता है। तो ऐसा लोगों को यदि दवा उपलब्ध हो जाए तो बहुत सुधार हो सकता है। सरकार की तरफ से भी बहुत सारा मतलब अभियान चलाया जा रहा है, तो सरकार को क्या कहना चाहेंगे इस संबंध में? अभियान जो चला रहा है कि नशा मुक्ति अभियान, बहुत सारा प्रचार भी दिया जा रहा है, लेकिन इधर मतलब उल्टा क्या हो रहा है कि दारू का ठेका दिया जा रहा है, जैसे विदेशी शराब और देसी शराब भी, बहुत जगह तो शराब दुकान खुल गया है, है ना? उसके संबंध में क्या कहना चाहते हैं? देखिए सर, अभी तो हम एक 10 दिन पहले हम बिहार गए थे। हाँ। और वहाँ का जो आदमी का, पब्लिक का जो हम देखे कि अपना जो दर्द बता रहा था कि शराब तो वहाँ बंद है, लेकिन वहाँ ऐसा ऐसा तरह का नशा है जो कि उस सब के वजह से सबका बाल बच्चा बिगड़ रहा है। हम कहते हैं कि हम सिर्फ सरकार और दूसरे पर ध्यान दें, सबसे पहला कि हमारा घर कैसे सुधरे और कैसे बाल बच्चा का भविष्य बदले, इसमें तो गार्जियन का खुद दायित्व होना चाहिए। लेकिन फिर भी हम एक करते हैं, जो छोड़ने का इच्छुक है, नहीं छोड़ पा रहा है, तो सरकार ऐसे लोगों के लिए जो है सो आंगनबाड़ी तक दवा उपलब्ध कराना चाहिए कि वहाँ आसानी से लेकर के छोड़ सके। तो बहुत बहुत धन्यवाद आपका। तो सबसे पहले तो हमको परिचय पूछना चाहिए था, लेकिन आपका परिचय तो नहीं पूछे। तो अब आपका परिचय बताइए कि आपका नाम क्या हुआ, आप कहाँ के हैं? जी, मेरा नाम लतीफ अंसारी है। हम गोड्डा जिले के पोड़ैया प्रखंड के कठौन गांव से आते हैं। और अभी वर्तमान में हम पोड़ैया प्रखंड के ही नौढिया मिडिल स्कूल है, वहीं पर पैरा टीचर में कार्यरत हैं। तो बहुत बहुत धन्यवाद। तो इस तरह से ये बहुत ही अच्छा काम कर रहे हैं कि नशा मुक्ति अभियान चला रहे हैं और माने जगह जगह जा करके ये कह रहे हैं कि नशा छोड़िए, क्योंकि नशा के कारण समाज में बहुत ही बुरा होता है। ᱛᱚ ᱟᱹᱰᱤ ᱟᱹᱰᱤ ᱥᱟᱨᱦᱟᱣ ᱱᱩᱭ ᱞᱟᱹᱛᱤᱯ ᱟᱱᱥᱟᱨᱤ᱾ ᱱᱩᱠᱩᱣᱟᱜ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱨᱮᱫᱚ ᱯᱟᱞᱮ ᱤᱧ ᱦᱩᱫᱤᱥᱮᱜᱼᱟ ᱩᱱᱟᱹᱜ ᱫᱚ ᱦᱟᱺᱰᱤ ᱯᱟᱹᱨᱣᱟᱹ ᱫᱚ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ᱾ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱨᱮ ᱟᱹᱰᱤ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱦᱟᱺᱰᱤ ᱯᱟᱹᱨᱣᱟᱹ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱩᱭ ᱥᱚᱨᱵᱚ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱞᱟᱹᱜᱤᱫ, ᱥᱟᱱᱟᱢ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱦᱩᱫᱤᱥ ᱟᱠᱟᱫᱼᱟ ᱡᱮ ᱡᱚᱠᱷᱚᱱ ᱫᱷᱟᱹᱵᱤᱡ ᱦᱟᱺᱰᱤ ᱯᱟᱹᱨᱣᱟᱹ ᱵᱟᱝ ᱪᱟᱵᱟᱜᱼᱟ, ᱛᱚᱠᱷᱚᱱ ᱫᱷᱟᱹᱵᱤᱡ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱥᱩᱫᱷᱟᱹᱨ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱜᱮ ᱢᱩᱥᱠᱤᱞ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱛᱚ ᱟᱹᱰᱤ ᱟᱹᱰᱤ ᱥᱟᱨᱦᱟᱣ ᱵᱚᱱ ᱪᱟᱞᱮᱭᱟ, ᱩᱥᱠᱩᱨ ᱵᱚᱱ ᱮᱢᱟᱭᱟ ᱡᱮ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱛᱮᱜᱮ ᱛᱟᱦᱮᱱ ᱛᱟᱵᱚᱱ ᱢᱮ᱾ ᱟᱨ ᱡᱮᱢᱚᱱ ᱟᱨ ᱞᱟᱦᱟ ᱥᱮᱫ ᱱᱩᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱦᱚᱸ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱦᱚᱸ ᱡᱮᱢᱚᱱ ᱠᱚ ᱵᱟᱰᱟᱭ ᱧᱟᱢ, ᱱᱩᱭ ᱠᱚ ᱜᱚᱲᱚ ᱠᱚ ᱮᱢᱟᱭ, ᱱᱚᱣᱟ ᱫᱟᱬᱟ ᱨᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱨᱮ ᱜᱚᱲᱚ ᱠᱚ ᱮᱢᱟᱭ, ᱟᱨ ᱱᱟᱥᱟ ᱢᱩᱠᱛᱤ ᱚᱵᱷᱤᱭᱟᱱ ᱨᱮ ᱡᱮᱢᱚᱱ ᱱᱩᱭ ᱜᱚᱲᱚ ᱠᱚ ᱮᱢᱟᱭ, ᱱᱚᱣᱟ ᱟᱵᱚ ᱵᱚᱱ ᱟᱥᱚᱜᱼᱟ᱾ ᱴᱷᱤᱠ ᱜᱮᱭᱟ, ᱢᱟ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱢᱩᱪᱟᱹᱫ ᱡᱚᱦᱟᱨ᱾